सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। जेएनयू में 50 से बेसी नकाबपोश कैलन जम के मारपीट। आयशा घोष, सतीश चंद्र सहित कैकन छात्र के हालत गंभीर, एम्स में होलन भर्ती। जेएनयू पुलिस छावनी में तब्दील होल। समूले देश के शिक्षा संस्थान में ई घटना के विरोध में धरना प्रदर्शन करल जा रहा है। दिल्ली पुलिस मुख्यालय पर भी छात्र दे रहलन है धरना। अलगे अलगे पार्टी के नेता जतौलन विरोध। आयशा एबीवीपी पर त एबीवीपी आयशा पर लगा रहलक है इल्जाम। सीएए के समर्थन में अलगे अलगे शहर में बीजेपी के नेता कर रहलन है door to door campaign. Amit Shah Delhi में त राजनाथ सिंह लखनऊ में। यह तरह से दोसर नेता दोसर शहर में बांट रहलन है सीएए के पक्ष में पर्चा और आम आदमी से कर रहलन है मुलाकात। अमेरिका और लंदन में भी सीएए के समर्थन में प्रदर्शन। तनातानी के बीच भारत के विदेश मंत्री एस जयशंकर ईरान के विदेश मंत्री से कैलन है बात। महाराष्ट्र में खींचतान के बाद मंत्री सभा के बीच होयल मंत्रालय के बंटवारा। अजीत पवार के वित्त, अनिल देशमुख के गृह, बाला साहेब थेराट के राजस्व, अशोक चौहान के लोक कल्याण, आदित्य ठाकरे के पर्यावरण मंत्रालय और पर्यटन विभाग भेटाइल है। डुमराव के महाराजा बहादुर कमल सिंह के होए 94 बच्छर में निधन। उ आजादी के बाद होयल पहिलका चुनाव जीते वाला अंतिम सांसद हलन। उनकर राजकीय सम्मान के साथ होए अंतिम संस्कार। बिहार के जेहल में होयल कल प्रशासन के तरफ से छापामारी। ढेरे जेल जेल में भेटायल आपत्तिजनक सामान। राजस्थान के बाद गुजरात के अस्पताल में भी लइकन के हो रहल है मौत। राजकोट में 134, अहमदाबाद में 85, कोटा में 110, बीकानेर में 162 लइकन के मरे के सूचना है। पाकिस्तान के पेशावर में सिख युवक के होयल हत्या। भारतीय विदेश मंत्रालय कैलक घटना के विरोध। बेकाबू आग से लाले लाल हो गए है ऑस्ट्रेलिया। दुनिया में सबला बेसी गर्मी ऑस्ट्रेलिया में बनल है। बिहार शरीफ में बनत 9 करोड़ के लागत से होमगार्ड सभे लेल बहुमंजिला इमारत। शहीद जगदेव क्लब परसोहदा में आयोजित कैल गेल शहीद जगदेव प्रतिभा सम्मान, जेकर उद्घाटन नागालैंड के पूर्व राज्यपाल निखिल कुमार कैलन। ई अवसर पर वहां एगो कवि गोष्ठी के भी आयोजन कैल गेल। अंतर्राष्ट्रीय मगही सम्मेलन के रूपरेखा पर विचार लेल मगहिया लोग तूतवाड़ी गया मगही लोक में जुटलन। नई दिशा परिवार पटना के 25वां स्थापना दिवस के अवसर पर कोलकाता के पारस सिंह जी के भेटायल पटना साहेब कला सम्मान। और अब कुछ खेल के समाचार। भारत श्रीलंका के बीच पहिलका टी20 मैच बारिश के भेंट चढ़ गया। दूसर का टी20 मैच 7 जनवरी के इंदौर में खेलल जाए। ऑस्ट्रेलिया के लियोन के 5 विकेट लेला के बाद ऑस्ट्रेलिया तीसरका टेस्ट में न्यूजीलैंड पर बढ़त बनौले है। न्यूजीलैंड के क्वार्टर 6 गेंद में 6 छक्का जड़े वाला दुनिया के 7वां बल्लेबाज बन गलन है। और जहां तक मौसम के सवाल है, आसमान साफ होलक है, कल से रौदा भी उग रहा है, ठंड अभी बनल है, बाकी सूरज के उगे से गर्मी आए। चलित चलित एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम।